हमारा नेता कैसा हो, फटकन दाई जैसा हो। मैं मजाक करत रहे हूँ दाई। हाँ, हाँ। त हमर नेताजी ह पर्यावरण के बारे में कुछ संदेश दिही, त आप मन ध्यान से सुनहू। रहा ले ले, अभी लता मंगेशकर के फोन आए। लता मंगेशकर के? त हमर नेताजी ह कुछ कारण से पर्यावरण के भाषण नहीं दे पाइसे, त ओकर बदला ओकर नाती आहे, अउ अब वो भाषण दिही, त फिर हमन ओकर स्वागत करथन। वो आनेच वाला हे, दे, बस, बस। के हे, हमारा नेता कैसा हो, चोरहा लबरा जूठा हो। बेइज्जती करवाथस। त फेर हमन आज भाषण दे बर पहुंचे हों, त न तीर से, न तलवार से, न अस्त्र से, न शस्त्र से, आत्मा केवल अजर अमर है। पर्यावरण के बारे में बोलना हे तोला, आत्मा अजर हे, अमर हे करत हस। हाँ, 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 मैं बोला था ना पर्यावरण के बारे में। हाँ, मैं वही चीज ला बोलने वाला है। हाँ, त फिर हमन कहाँ रहे हैं? हाँ, त मैं, हाँ, अगले 2020 तक, 2022 चलत हे अभी। हाँ, हाँ, मैं वही 2022 का हाथ 20 हो गई। हाँ, त हमन कहाँ रहे हन? हाँ, पेड़ लगाओ। पेड़ से हमन ला बहुत सारा फायदा है, है नहीं भाई? जैसे कभू के लिए घर में साग पान नहीं है, त जे पेड़ लगाए रहबो, तेमे कुकड़ा, नी चिर्रा, ये सब रही, त ओमन ला भूंज के हमन खा सकथन। हाँ, अउ मैं कोकड़ा ल टाइम बोर के खाथों, बने लागथे, गुत्तुर, सही बोलत हे। त फिर हमन ओला भूंज के खा सकथन, मस्त चोखा, चखना के रूप में। चिर्रा ला भूंज दे, कतना मस्त लागथे। कुर्रुस। कोनो मुसवा अउ कोकड़ा रांध देस ना, अउ कुकुर भी हो जाए, तहन पूछ झन, आलू डाले के जरूरते नहीं है। वो लपेट देथे साग ला, अउ बने लागथे। हाँ। अउ जैसे कभी आमलेट खाए के मन होगे अंडा के, तो पेड़ में घोंसला रथे, तेम अंडा रथे, ओही ल फोड़ के खा देबो, वहू बन जही, है नी भाई? अब आप मन मोला इसी वोट दे के जिताते रहू, आप मन बर मैं व्यवस्था करते रहूं हर महीना, है नी भाई? अब आप मन समझदार हो, समझ जथो, है नी भाई? ये देख, ऐसे डेटॉल वॉश करना है, ये देख, ऐसे डेटॉल वॉश, समझ जाओ अब आप, ठीक है? हर महीना जिताते रहो, है नी भाई? अउ हमर दीदी मन बर मैं विशेष व्यवस्था करहूँ, डाबर लाल भारत छाप च्यवनप्राश के। अब आप मन समझ गयो, है नी भाई? ए दे, टप ले इसने समझ जथो। त मोर भाई मन बर तो अलगे दवाई रथे, है नी भाई? खोवा, प्लेन, मसाला, सब दवाई का दवाई, हाथ गोड़ पीरा के। अब आप मन समझ गयो। है नहीं भाई? त अइसे वोट भारी मतों से मोला विजयी बनाते रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, आप मन के।